एकदम पागल यार बातिया के मान जो काहे नहीं कमान तोड़बे कि ना उतरबे सुन बतिया के मानू अहू बालक चल तू चल अहू बालक चल ए बालक रुक जाओ। रुका रुका क्या कर रहे हो बालक? बाबा हरि ओम सीताराम सीताराम। छोड़ पहले रुक जाओ बालक। ए बबुआ रुक जा लो। हरि ओम ऐसा नहीं करना चाहिए। हरि ओम सीताराम सीताराम। बोल बाबा रुका बाबा रुका हई कहा तनु बाबा हमार बात सुना पहले हई कहा तनु कि हम हमार गहना चोरा लेगा हई अरे बाबा बहुत हम संदेह कहीं हमार संगी आई हमार बात ही मानत नहीं थे हेतना आदमी के सामने बेदीन करता बाबा हई कुल मैं आदमी के सामने मैं लोग में जाना था सब के हो जानता का होता है बात बाकी ना आई हमका हमार संगी हमके बेदीन करो देता बेदीन करता नहीं तो ए बबुआ सुना हमार बात सुना हां बबुआ हई सब पंच जुटल बा ये हमार दोस्त है जानला ये हमारे घरे गई रहा बैठा रहा चौकी पर चौकी के लगे अलमारी रहा वही में सब गहना गुड़े रहा हम कोई नहीं पानी लिया पियावे खातिर आई गहना गुड़े निकाल के रख ले लेके चल गई घरे बताओ बबुआ क्या कहत रहा ए बाबा तू ज्ञानी हवा नु बाबा तू सोच के बताओ कि का सही बा का गलती बा। तू तो भगवान से चाहे कितना दिन से मंदिर पर तोहरा का पूरा गांव जवार के लोग जाने लगे तू जगता हो चाहे ठीक ठाक हो सही बताओ बाबा कि का सही बा का गलती बा एकर संदेह दूर करो बाबा। बबुआ तनी शांति धर। एक बाइक तो हम लोग के लड़े के ना चाहिए तरे पहले सोचे के चाहिए समझे के चाहिए। ये समाज में आदमी तो हम लोग को जानते हो खूब लोग बुढ़ पुरनिया हमनी के कुल घर गांव नगर के कहेला बहुत से ऐसा कहाऊ कि एगो छोट से गलती से बहुत बड़ा गलती हो जाला। तो ई बताओ बबुआ ई तू बता दो कि का बात बाटे अभी तो अपन कहिए दिहलन इहे बात बाबा सुनो बाबा इहे बात बानू तू साफ बताओ एकरा सुनू तू ज्ञानी हो नु बाबा तू हम जानी बाड़ा नु बाबा हां बालक बाड़ा नु बाबा तोरे के सभी केहू जानता बाकी तू अपन के सोच के समझ से भगवान से चाहे तू मन कर बात कोनो उपाय लगावे कर संदेह दूर कर बाबा हमरा पर शौक करता सुन तो बहुत बोले सुन पहले हमारी बात सुन ए बबुआ सुना बाबा सुन पहले हमारी बात सुना बाबा अगर ई चोरैले ना होई हां ठीक तो हम लूल लंगड़ हो जाए। अरे ऐसा नहीं कहना चाहिए भगवान का दरबार है भगवान से सही भी हो सकता है ना वो सही भी हो जाएगा ऐसे मत कहो। कि ये तुम अपने आंखों से देखे हो बताओ तो थोड़ा। ए बाबा नहीं देख लेकिन एकरा बाद क्यों हमारा घर में आइले नहीं थे एकरा बाद हमारा घर में क्यों आइले नहीं ना बबुआ बाबा सुनो हमार बात तू एक संदेह जौन बताउन कर काहे से कि तू बात कर भगवान से चाहे केहू तू तुझे केहू तू ओकर इंजाम कौन निकालो बाबा खास कहे कहत रहनु तू लूल लंगड़ हो जाई अगर हम ले हो खत बाबा हम ना हो खत आई अगर हम बार सदा कहले तो इहे होई। अच्छे बबुआ चुप रह। देखिए देखा लो तो हम सुनो लो हम भगवान से अभी हमार तो जीवन लाग गई साधना करत ई दुनिया देखत तो हम लोग तो झगड़ा जीवन बाटे ई स्वाभाविक के समाज में पड़ल बा बहुत से ऐसा बाटे लेकिन थोड़ा समझदारी भी आवे के बा कोनो ऐसा ना कर दिया जाला गलत कदम ना उठा दिया जाला कि केहू गर्दन काट दे ऐसा ना करे के चाहिए। तो हम लोग का चाहत रहो बताओ लो हम बताएं तो सोच के बताओ बाबा कि का सही बा अगर सही बताओ तो अभी लंगड़ कहले बा कि ओखन तू सही बताओ लंगड़ लूड़ान हो जाए। झूठ देखिए देखो लो झूठ कहल गइल बा अपना एगो कि हमनी के अपना गांव नगर में कहल जाला कि खैर खून खांसी मतलब कहल जाला एगो कहावत कि खैर खून खांसी प्रेम प्रीत मदपान छिपे ये सब ना छिपे जाने सकल जहान ये